ॐ स्वस्ति श्री गणेशाय नमः। ॐ माता सरस्वत्यै नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। ॐ श्री वेद व्यास देवाय नमः। ॐ श्री शुकदेवाय नमः। ॐ पवन सुत महावीराय नमः। ॐ सतगुरुदेवाय नमः। ॐ कुलदेवाय नमः। ॐ गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर। ॐ गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। ॐ परम पूज्य सतगुरुदेव जी के चरण कमल और परम पूज्य 1008 महामंडलेश्वर गीता पीठाधीश्वर स्वामी प्रकाशानंद जी महाराज और परम पूज्य महाभागवत के श्रेष्ठ ज्ञाता महात्यागी ब्रह्मलीन श्री चौपद वर्ग शास्त्री जी महाराज और परम पूज्य व्यास गद्दी पर विराजमान 1008 महामंडलेश्वर श्री श्री राजेश्वरानंद जी महाराज और परम पूज्य ब्रह्म भक्ति में लीन श्री महेश्वरी देवी जी महाराज और ब्रह्म भक्ति में लीन श्री शोभानंद जी महाराज और संगीत वृंद और मेरे समक्ष बैठे हुए ब्रह्म विद्या के श्रोतागण और हमारे जग के आचार्य श्री देव शिव जी महाराज, आपके हृदय में बैठे हुए परम पिता परमात्मा और अपने सतगुरु के चरणों में कोटि कोटि नमन। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। भगवान कृष्ण लाल की जय। धर्म प्रेमी बंधु, आध्यात्मिक महाविराट संत सम्मेलन दा त्रीया दिन और अज्ज अपनी पूर्ति दी तरफ जा करदा। एह् 3 दिन तुसें ज्ञान गंगा विच स्नान कीता ऐ। सम्मेलन विच जां सत्संग विच असें संतें दियां, गुरुएं दे समझांदे ने कि परमात्मा कि'यां मिलदा ऐ, ओह्दे घरै दा रस्ता जेह्ड़ा लभदा ऐ। जे अस गुरु दे दस्से दे रस्ते पर चलचै, तां गै परमात्मा कन्नै मिली सकने आं। धर्म प्रेमी बंधु, संत समझांदे ने कि अच्छे कर्म करने, कर्म गै बंदे गी पार लांदे न। इक पानिया दा भरे दा सागर होंदा, इक संसार ऐ जेह्ड़ा ऐ, एह् मोह, माया, काम, क्रोध, लोभ, हंकार दा भरे दा सागर ऐ। उसी पार करना खरा सौखा होआ ते इसी पार करना बड़ा औखा। लेकिन नाम स्वरूपी बेड़ी, जिसलै नाम सिमरन दिंदे ने गुरु, ते सानू नाम स्वरूपी बेड़ी दिंदे ने कि इस बेड़ी दे उप्पर सवार होइयै मोह माया दे सागर गी कट्टियै तू पार लगी सकना है। सिमरन करना मालक दा और कर्म चंगे करने, कर्म गै पार लांदे ने बंदे। गुरु ज्ञान दिंदा है। जे कर्म नेईं चंगे करै बंदा ते गुरु बी पार नेईं लांदा। कर्म नेईं चंगे करै बंदा ते मंदर बी पार नेईं लांदा। जिन्ने मर्जी तीर्थ करी लैओ, भामें रोज मंदर जाओ। असेंगी कर्म करने चंगे, गुरु सखांदा ऐ कि कर्म गै बंदे गी पार लांदा। चार वेद, छे शास्त्र, 18 पुराण पढ़ी लै, वेदें दा प्रकांड विद्वान होऐ ते कर्म करै माड़े ते पार नेईं लग्गी सकदा ओह्। ओह् इस मोह माया दे सागर बिच्चा पार नेईं लग्गी सकदा। विद्या पार नेईं लांदी, विद्या दा अमल करें, कर्म चंगे करें। विद्या सखांदी ऐ चंगे कर्म करना, ओह्दे बिच ज्ञान। परमात्मा दा सिमरन करै ते कम्म करै कोई बत्ते, ते नेईं परमात्मा मिलदा जेह्ड़ा मर्जी विद्वान होऐ। कम्म करै चंगे ते भामें अनपढ़ होऐ, परमात्मा गी पढ़े लिखे दी लोड़ बी है। उं'दा अंदर बाहर इक्कै जनेहा होऐ, निर्मल मन होऐ, सच्च होऐ जेह्दा अंदर, सच्च गै परमात्मा ऐ, सच्च गै अंदर होऐ, बाहर बी जेह्ड़ी जबान पर गल्ल ऐ उ'ऐ अंदर होऐ, ते परमात्मा उस अंदर बिच प्रवेश करदा। परमात्मा उत्थै रौंह्दा ऐ जित्थै छल फरेब और झूठ समाए दा ऐ, काम क्रोध समाए दा ऐ, उत्थै भगवान लेई जगह नेईं ऐ, ओह् नेईं दिंदे। सरल मन, अच्छे कर्म। जे सत्संग सुनियै गुरु बनाइयै असें नेईं कर्म चंगे कीते, भजन बड़े गाए, बड़ी बाज सुनी, अमल नेईं कीता, ते ओह् इ'यां गै जि'यां कोई पूड़ियां बनाई बनाइयै अंदर भरी ओड़ै ते खा नेईं ते भुक्ख नेईं चुकदी। भुक्ख तां गै चुकदी ऐ जे अस दो चार ओह्दे चा खाचै। जे सत्संग च गे ते साढ़ा जीवन चरित्र नेईं बदलै, सुभाऽ नेईं बदलै, साढ़े अंदरा द्वेष मैल नेईं निकलै ते जाने दा कोई लाभ नेईं, कोई लाभ नेईं। ते नेईं जंदा, थोड़ा बहुता लाभ ते मिलदा है, पर पूरा फल नेईं मिलदा। भक्ति साढ़े कन्नै जंदी ऐ, चंगी माड़ी जनेही बी ऐ, ओह्दे मताबक गै साढ़ा अगला जीवन ऐ जेह्ड़ा ओह् बनदा। अस बार-बार कुसै कोला मंगचै, उच्ची पोस्ट पर बेहियै, एह् उच्ची पोस्ट ऐ, कोई पिछले जन्में दा कर्म चंगा ऐ ते परमात्मा ने उप्पर बठाए दा। ते जे अस मंगो मंगी पाई देचै ते अगले जन्म बिच खरै परमात्मा मंगने आह्ला गै बनाई ओड़ै। जेह्ड़े मंगै करदे न, बाह्वै बैठे दे बी मंगै न ते बाह्र बी मंगै न, क्योंकि मंगने दी आदत ऐ, मंगी लै। उ'नें बी ते कोई माड़े कर्म कीते न, लत्तां बाह्मां बढोई दियां ते टुंड गै करै दे, मंगै दे सारे गुरु न। असेंगी उं'दे कोला ज्ञान मिलदा ऐ। ओह् आखदे न, "जेह्ड़ा कम्म असें कीते दा पिछले जन्म च, तुस नेईं करेओ, साढ़ा दिक्खी लैओ केह् हाल ऐ।" ज्ञान च जाना होऐ ते असेंगी सखांदे न ओह्। उं'दे कोला खरे कीते दे न, परमात्मा ने हत्थ पैर दित्ते दे, धियां पुत्तर दित्ते दे, पैसा बी दित्ते दा, घ्रिस्ती बी दित्ती दी ऐ। धर्म प्रेमी बंधुओ, सुभाऽ गी बदलना। भगवान गी भजने दी लोड़ नेईं, बड़े सुरीले भजन सना दे, चंगे वस्त्र पाई ले, बड़ी बड़ियां जटा होई जान। एह् लाल वस्त्र असेंगी ज्ञान दिंदे न। इक परना बद्धे दा होऐ सिरै पर, ओह् बी बड़ा काफी ऐ, ओह् बी समझांदा, ज्ञान दिंदा ऐ। ओह् शर्म कर, भगवा वस्त्र पाइयै केह्ड़े कर्म करा दा, उस परने आह्ली बक्खी देख। एह् वस्त्रें दे बिच बड़ी शक्ति ऐ, जे कोई जानै ते तां। ते जे कम्म करै बुरे कोई, ते एह् वस्त्र बी पार निं लांदे, भामें लाल लाई लै कोई, भामें जटा रक्खी लै, ते भामें उस्तरे कन्नै सिर बनाई लै, जद तक कर्म चंगे नेईं करै, कर्म कबत्ते करै, ते परमात्मा उसी नेईं पांदा। इस वास्तै परमात्मा जात पात नेईं दिखदा, ते कर्म दिखदा ऐ कि कर्म केह्ड़ा चंगे करा दा, निर्मल मन होंदा। असें सुभाऽ बदलने दी लोड़ ऐ। जे पारस कन्नै लग्गे दे लोहा सुन्ना निं होऐ, ते सुन्ने दी किस्मत माड़ी ऐ। सत्संग च आइयै असेंगी नींदर आवै, साढ़े कर्म माड़े न, साढ़े पर पापें दी पंड भारी ऐ, जेह्ड़े असेंगी सत्संग नेईं सुनन देआ दी। इस करियै नींदर आवा दी ऐ, पाप बी साढ़ा पीछा करा दे। एह् मोह माया दा सागर, प्रेम दा भरे दा सागर अपनी बक्खी लेंदा ऐ। एह् असेंगी बड़ा सोह्ना लगदा ऐ, लेकिन है नाशवान। एह् रिश्ते नाते भी झूठे, अपना शरीर भी झूठा। जेह्ड़ी चीज कन्नै नेईं जाने आह्ली, नाश होई जाने आह्ली ऐ, झूठी। ते जेह्ड़े साढ़े रिश्ते नाते झूठै कन्नै झूठा दा रिश्ता होए दा, ते उन्न कदूं पार लाया? शरीर झूठ, शरीर दे रिश्ते। आत्मा तां कुसै दी है नेईं सक्की, आत्मा परमात्मा दी है। उस सतनाम समुंदर दा कतरा ऐ जेह्दा कदें भी नाश नेईं होंदा। आत्मा अजर अमर ऐ, जि'यां परमात्मा अजर अमर ऐ। ओह् परमात्मा दी आत्मा कन्नै मिलना चांह्दी ऐ, लेकिन परमात्मा ने ऐसा कमजोर पाए दा, बिच गै अपनी माया बिच गै आपे रवा करदा, असेंगी आपे परमात्मा नेईं लभदा। ओह् आखदा, "तुप्पी लैओ, तुस मेरे कोला बिछड़े दे ओ, मिगी तुप्पी लैओ। मेरा सिमरन करगे ओ ते मेरी माया तुसेंगी नेईं व्यापग, रस्ता देई ओड़ग मिगी मिलने वास्तै। ते जे माया दा सिमरन करगे ओ ते माया अग्गें नेईं औन देग, माया बिच उलझी जागे।" सच्च परमात्मा ते माया झूठ ऐ। माया बड़ी प्यारी लगदी, जेह्ड़ी चीज शैल दिखदा मन उसी पाने दी कोशिश करदी। जि'यां सिंबल दा वृक्ष, ओह्दे पर लाल रंगा दा फुल्ल, सिंबल दा वृक्ष बड़ा उच्चा होंदा। ते मानव स्वरूपी तोता उसी दिक्खी दिक्खी बड़ा खुश होंदा। इन्ना खूबसूरत फुल्ल ऐ, एह्दे बिच खरे केह् अमृत भरे दा? बड़ी मुश्कल प्राप्त करदा, जिसलै उसी चुंझ मारदा ते ओह्दे बिच्चा अमृत नेईं निकलदा, रूई निकलदी ऐ, रूई। इ'यां गै एह् संसार ऐ, जिन्ना मर्जी प्रेम लेई करी लैओ, एह्दे बिच्चा निकलना कक्ख नेईं, रूई गै निकलनी ऐ। आत्मा गी परमात्मा दी लोड़ ऐ। एह् मन इक सफेद कपड़े आंगर ऐ, जेह्ड़ा रंग चाढ़गे ओह्दे पर चढ़ी जा। मन साढ़ा शत्रु बी ऐ ते साढ़ा सज्जन बी ऐ। जे मन परमात्मा दी बक्खी लग्गी पवै, इ'यै मन परमात्मा गी मलाई दिंदा। दिन रात परमात्मा दा रंग एह्दे पर चढ़ेआ रौंह्दा, नाम सिमरन दा रंग चढ़ेआ रौंह्दा, सिमरदा रौंह्दा। इ'यै मन बुरी बक्खी पेई जा, बुरी सोच बिच दिन रात सोचदा रवै, इ'यै मन असेंगी परमात्मा कोला बेमुख करी दिंदा। जेह्ड़ा रंग इसी चढ़ी जा। संतें कोल इस करियै जन्ने आं कि साढ़े मनै पर मालक दा रंग चढ़ै, संसार दा रंग नेईं चढ़ै। संसार च इ'यां रौह्चै, घरै बिच इ'यां रौह्चै जि'यां पानियै च कमल फुल्ल रौंह्दा ऐ, रौंह्दा बी घरै बिच, अपने आपै गी दाग होने लग्गन दिंदा। अपने धर्म दा पालन बी करदा ऐ, बाल बच्चे गी पढ़ाना लखाना, ब्याह गृहस्थी चलानी, घर आह्ली दा पालन पोषण करना, एह् धर्म ऐ ओह्दा, ब्याह कीते दा गृहस्थी आश्रम दा धर्म। लेकिन सारे फर्ज नभांदे होई अपनी सच्ची लीभ ऐ जेह्ड़ी, ओह् मालक कन्नै लाई। इस करियै सत्संग सुनदे ते सम्मेलन रखदे। और जे अस सुनियै भुल्ली जाचै, अमल नेईं करचै, सारी उम्र सुनदे रौह्चै, समझी लैओ साढ़े पर पापें दी पंड भारी ऐ, असेंगी अमल नेईं करना। भजन गाने सौखे न, मंदर जाना सौखा, धर्म दा पालन करना औखा। आखना बड़ा आसान ऐ, चलना बड़ा मुश्कल ऐ। धर्म प्रेमी बंधु, कोई संत बैठे दा हा, पहुंचे दा संत समाधि च लीन हा। उप्परे कोई चील जा दी, उन्नै चूही फगड़ी ते मुंहा च डिग्गी पेई, महात्मा दी गोदी च पेई। महात्मा ने आखेआ, "ओह् पारस गै केह् ऐ जे लोहे गी सुन्ना नेईं करे? मेरे कन्नै इन्ना स्पर्श कीता ऐ, में एह्दा कल्याण करना ऐ।" संतें दी गल्ला गी परमात्मा रद्द नेईं करदा, जो चाह्न सो करी सकदे, परमात्मा उंदी गल्ल मन्नी लैंदा। संत अपने आप च आई जा ते परमात्मा दी गल्ला गी रद्द करी ओड़दा, "मिगी हैनी मंजूर ऐ।" परमात्मा ओह्दी सुनदा, ओह्दी लाई। भगवान कृष्ण ने आखेआ, "में महाभारत दे युद्ध विच शस्त्र नेईं चुक्के। भीष्म पितामह ने प्रतिज्ञा कीती, में गंगा पुत्र भीष्म गै नेईं जे तेरे कोला शस्त्र नेईं चुकाया। दिन रात भक्ति करदा रेहा भगवान कृष्ण दी, "मेरी लाज रक्खेआं।" और इक दिन ऐसा बाण मारे, अर्जुन मूर्छित होई गेआ, रथ टुट्टने दी कगार पर चली गेआ। भगवान कृष्ण ने सुदर्शन चक्र चुक्की लेआ, जां रथ दा पहिया चुक्की लेआ, कुछ समझी लो शास्त्र गै होई गेआ। ते भीष्म पितामह ने हथ्यार सुट्टी ओड़े, उ'नें प्रणाम कीती, "हे केशा, मेरी खातर, मी जानना तू भगवान है, ब्रह्मदेव गी, मेरी खातर अपनी प्रतिज्ञा भंग करी ओड़ी, तोड़ी ओड़ी, मेरी प्रतिज्ञा दी लाज रख। अपना सुदर्शन चक्र चला ते मेरा शीश।" लेकिन अर्जुन ने जफा मारी लेआ, "भगवान, हुन मी जी जान कन्नै लड़ना, अग्गें में भीष्म पितामह पर ओकड़े बाण नहा चला दा जेह्ड़े बड़े तकबार ने चला।" धर्म प्रेमी बंधुओ, उस संत ने उंदी चूही पर कपड़ा सुट्टेआ ते मानव दा चोला देई ओड़ेआ। बड़ी सोह्नी कन्या बनी। जिसलै जवान होई, उसी पिता आखेआ, "अंदर बेड़ा सोटी ओड़ै, बड़ा खुश महात्मा।" जिसलै जवान होई ते महात्मा आखन लगा, "बेटी, तेरा ब्याह करना ऐ, मेरे च इन्नी शक्ति ऐ, जेह्दे कन्नै आखे में तेरा ब्याह कराई ओड़ना।" "किस देवते कन्नै ब्याह करना?" "देवतें दा राजा इंद्र ऐ, ओह्दे कन्नै तेरा ब्याह करी ओड़ना।" आखन लगी, "इंद्र डरपोक ऐ।" उन्नै आखेआ, "की?" उन्नै आखेआ, "बदल बरना होऐ नमां शैह्र ते जाई बड़दा जम्मू, पवन देवता उसी चुक्कियै सुट्टी ओड़दा, वा तफान उत्थै सुट्टी ओड़दा।" उन्नै आखेआ, "फिर पवन देवते कन्नै ब्याह करी ओड़ना।" उन्नै आखेआ, "नेईं पिता जी, कैलाश पर्वत ऐ, पवन देवता टक्करां मारा दा, ओह्दा केह् बगाड़ा दा, ओह् नेईं हिल्लेआ।" उन्नै आखेआ, "फिर कैलाश पर्वत कन्नै तेरा ब्याह करी ओड़ना।" उन्नै आखेआ, "नेईं, कैलाश पर्वत दे पिच्छे इक चूहा ऐ, उन्नै रुंड कड्ढी कड्ढी कैलाश पर्वत गी बी खोखला करी ओड़ेआ।" महात्मा मुस्कराया, उन्न फिर कपड़ा सुट्टेआ उप्पर। उन्नै आखेआ, "एह् बालक, एह्दा सुभाऽ नेईं बदलेआ मेरे कन्नै लग्गियै, ते इसी मुड़ियै चूही बनाई दे, तां गै चूहे कन्नै ब्याह होना।" कि उन्नै फिर उसी चूही बनाया, चूहे कन्नै ब्याह कीता। जे चूही दे चूही गै रेह्, ते सत्संग सुनने दा अर्थ नेईं। जे मानव दा कल्याण नेईं होऐ, सत्संग सुनने दे मार्ग कन्नै नेईं जुड़ै, ते सत्संग कर्म मान। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। वाली कृष्ण लाल की जय। धर्म प्रेमी बंधु, जो कुछ करवांदा साढ़े कोला, साढ़ा मन गै करवांदा। जे मन समझी जा, चंगी बक्खी टुरी पवै, ते अस गलत कर्म नेईं करदे। साढ़ी बुद्धि, अकल ऐ जेह्ड़ी अकल, ओह्दे पिच्छे मन नेईं चलदा। मन आखदा, "तू मेरे पिच्छे चल, जो कुछ में चाहना, ओह् गल्ल दस्स मिगी।" जे बुद्धि ठाकदी ऐ, कम्म नेईं करना, लेकिन मन नेईं मनदा। इक दिन शिष्य बैठे दे ते गुरु आखन लगा, "जो करेगा सो भरेगा।" जेह्ड़ा कोई पाप करै, उ'ऐ भरदा। चेला कुतै जा दा हा, रस्ते बिच उसी अंबें दा बाग लब्भा। अंब बड़े सोह्ने पक्के दे लड़का दे। ओह्दा मन आखेआ, "इत्थै केह्ड़ा कोई ऐ अंबें दा बाग दा माली? ते कोई है नेईं। सुन्ना बाग पेदा ते त्रोड़ी लै, दो चार खाई लै, केह् फर्क पौग?" मन लेई गेआ, मन बदो बदी खिच्ची। जिसलै गेआ, अंब त्रोड़ा दा हा ते मालक छप्पियै बैठे दा। जिसलै अंब त्रोड़े उन्नै ते मालक निकलेआ, उन्नै फगड़ी लेआ। उन्नै लेइया डंडा पिट्ठी दे बिच पंज सत्त सुट्टे, करलाया, "रोऐ, उन्नै आखेआ, "तूं चोरी अम्ब त्रोड़े दा, तूं लाए दा बाग, तूं पानी दित्ते दा?" रोंदा रेहा। गुरु कोल आया, आखेआ, "गुरु जी, तुस आखदे ओ जो करै सो भरै।" उन्नै आखेआ, "केह् होआ?" उन्नै आखेआ, "अक्खियें दिक्खेआ अम्ब, बाग दिक्खेआ, अक्खियें गै दिक्खेआ, कोई बालक नेईं इत्थै। ते लत्तां टुरियै गेइयां, पैर टुरियै गे ते में उत्थै पुज्जेआ। फिर मन अम्ब नहा त्रोड़ी सकदा, फिर मेरे हत्थें अम्ब त्रोड़े।" हत्थें केह् कीता? अम्ब त्रोड़े। पैरें कन्नै चलियै आया। उन्नै आखेआ, "फिर?" उन्नै आखेआ, "जिसलै डांग ब'री ते पिट्ठी गी ब'रियां, मेरा पिट्ठ त्रोड़ी ओड़ी उन्नै। तुस आखदे जो करै सो भरै।" उन्नै आखेआ, "मूर्खा, रोएआ कु'न हा? ओह् अत्थरू कुत्थूं निकले हे? पिट्ठी चा निकले हे, पैरें चा?" आखा, "रोआ दा दिक्खा ना।" आखा दा, "गल्ल कुत्थूं शुरू होई ही? अक्खें दिक्खेआ ते पैर चलियै गे। ते जिसलै पैर चलियै गे ते पैर अम्ब निं त्रोड़ी सकदे, हत्थें अम्ब त्रोड़े।" उन्नै आखेआ, "जिसलै पेइयां पिट्ठी गी ते अत्थरू ते अक्खियें च गै आए, जित्थूं गल्ल शुरू होई उत्थै गै मुक्की। कसूर अक्खियें दा हा जि'नें दिक्खियै, ते मन नै लालच दित्ता खाई लै। मन ते बुरे कोला बुरा कर्म करांदा जे बुरी बक्खी टुरी पवै। कुसै दिल निं करदा जुआ खेलने, ना कुसै दिल करदा कोई नशा करने, चिट्टा खां, काला खां। अजकल कनेह् कनेह् नशे चले दे न। सत्संग सुनने दा अर्थ ऐ कि बच्चे सुना दे न ते ओह् नशे कोला बाज आई जान। नशा नहीं करना चाहिए, मीट नहीं खाना चाहिए, शराब नहीं पीना चाहिए। एह् ज्ञान कुत्थै मिलदा? सत्संग विच। पराया मास खाना, कुसै गी बड्ढियै खाई ओड़ना, थुआड़ी इक बाह्मां गी कुतै चीरा कराना होऐ, दिक्खो हां किन्नी दर्द होंदी ऐ। ते तुसें दूए गी बड्ढियै लून मर्च लाइयै खाई ओड़ेआ, जीभा दे सोआदा न। ते कल गी तुसें बक्करे बनना ऐ, जिसी खागे ओ तुसें बनना, तुसें बी कुसै मारना। अदले बदले। शराब की नहीं पीना चाहिए? शराब बंदे दी बुद्धि भ्रिष्ट करी ओड़दा। हुन कोई चेला होऐ, ओह्दे कोल कोई औंदा फांडा करान, ते चेला शराब पींदा होऐ, ते चेला नाली च पेदा अग्गें गै पियै ते उन्नै फांडा सुआह् करना। एह् साढ़ी बुद्धि भ्रिष्ट करदा, असें ज्ञान नहीं रौह्न। इस करियै शराब मीट नहीं खाना चाहिए। संत समझांदे न, आखदे, "मुर्गा मछली मंदरा जो जो प्राणी खाए, तीर्थ व्रत करे 100 बारी, सब कुछ रसतल जाए।" मीट शराब खाने आह्ला बंदा जिन्नी मर्जी भक्ति करै, ओह्दी भक्ति निष्फल जंदी। जि'यां लाइलाज बमारी कोई लग्गी जा, ते उसी जिन्नी मर्जी दुआ खलाओ, इ'यां सेही होंदा दुआ खूहै च पवा दी ऐ लगदी। साढ़े तीर्थ व्रत कीते दे बी कुसै लेखै नेईं जे अस मीट शराब खाचै। जैसा अन्न वैसा मन। कुक्कड़ खन्ने आं ते कुक्कड़ केह् खंदा? गंद खंदा। तुस खंगारियै थुक्केओ ते कुक्कड़ झट्ट चिट्टी लै। ते फिर तुस कुक्कड़ खा दे ओ ते केह् खा दे ओ? ओह्दी खराक केह् ऐ? जद तक नहीं ज्ञान, नहीं ज्ञान। जिसलै ज्ञान होई जा, सुधरी जा बंदा, ते उसलै गल्ल। मच्छी केह् खंदी? मोए दे जीव खंदी पानियै च। जेह्ड़ा मच्छी खंदा, ओह् मुड़दे खंदे। इस वास्तै संत गै समझांदे एह् गल्लां। अमल करना साढ़ा कम्म ऐ। अमल करगे ते असेंगी ज्ञान दी प्राप्ति होग, नेईं करगे ते जिन्ने मर्जी सत्संग सुनगे, जे अपनी आदतें कोला बाज नेईं औगे ते असेंगी ज्ञान नेईं होई सकदा, अमल नेईं करी सकदे, ज्ञान नेईं होई सकदा। जे पल्लै बनगे गंढ, ते एह् गल्ल सुनियै नेईं खाना, अज्ज कोला त्याग करदा, बल्लें बल्लें ज्ञान बधना शुरू होई जाना। सत्त कन्नै सत्त होंदा, पाप कन्नै पाप बधदा। इक पाप करो ते होर बंदा पाप करदा, पापै बिच फसी जंदा। इक अच्छा कर्म करो ते परमात्मा सतमार्ग दा रस्ता खोह्ली दिंदा। होर अच्छा कम्म करना, ओह्दा ज्ञान बधदा जंदा। पापी दा पाप बधदा जंदा, ज्ञानी दा ज्ञान बधदा जंदा। उं'दे कर्में दा उत्तर ऐ। जिस रस्ता चलना ते चल। शास्त्री महाराज बड्डे त्यागी। में उ'नेंगी संसार बिच अपने जीवन बिच 71 साल उम्र होई, जि'नें अपनी घ्रिस्ती बी दान करियै देई ओड़ी। पूरा नाम ते परमात्मा दा, सर्वगुण परमात्मा दा, लेकिन बड़ा बड्डा गुण हा उं'दा जेह्ड़ा त्याग दा। जिन्ने मर्जी सत्संग सुनगे, जिन्ने मर्जी तीर्थ करगे, सज्जनो, जद तक अंदरा कुत्ता बाहर ना कड्ढगे ओ, इ'नें बी फल नहीं देना। गल्ल ऐ कुत्ता बाहर कड्ढने, सारे दा अंदर कुत्ता बस्से, उसी डोरी पाओ, मन गी समझाओ, ज्ञान मार्ग कन्नै मन गी अपने रस्ते पर लेई आओ, ज्ञान मार्ग कन्नै। ओह्दा बी तरीका संत दसदे मनै गी समझाने दा। सिद्धे रस्ते पर मन आई जंदा। कैह्दे कन्नै? परमात्मा दा ध्यान करना, ज्ञान और वैराग, अभ्यास, रोज अभ्यास करना, अभ्यास करना रोज, ज्ञान सुनना, परमात्मा दा वैराग करना सच्चे मन कन्नै और अभ्यास करना रोज। क्या आखना, "परमात्मा, तेरी अस अंश आं, तेरे कोला बिछड़ी गेदे आं, असेंगी इस पाप बिच्चा, इस जेल खाने बिच्चा तूं गै कड्ढी सकना ऐ, साढ़े च शक्ति हैनी ऐ।" परमात्मा मार्ग दिंदा, रस्ता दसदा, एह् मिगी याद करा करदा। अपने आप मालक उसी अच्छी बक्खी लाई, अच्छे कम्म। पैह्ले जमाने बिच खूह् होंदे, खूहें दा लोक पानी पींदे हे। पानी पींदे हे ते ओह् जेह्ड़ा मन बनांदे हे ना, ओह्दे पर घड़ा रक्खने दी थाह्र नेईं बनांदे, प्लस्तर बराबर करदे हे। लेकिन माताएं जित्थै घड़ा धरदियां हन, रोज आनियै उत्थै कुत्ती बनी जंदी ही। ओह् कच्ची मिट्टी बी पत्थरै गी भन्नी ओड़दी ही ते घड़ा अपना थाह्र आपे बनाई लैंदा। थुआढ़ा अभ्यास ते विराग रोज दा स्थान बनाई लैंदा मन गी उत्थै बौह्ने वास्तै। कोई राजा इक महात्मा गी आखदा, "महात्मा, मन काबू च नहीं रौंह्दा।" महात्मा आखदा, "मन बड़ा चंचल और बलवान है, जिस तरह हवा को दबाना मुहाल है, इस तरह मन पर काबू पाना बड़ा मुश्किल है।" उन्नै कहा, फिर आखन लगा, "एह्दे पर काबू संत पाई सकदे।" उ'नें अभ्यास ते विराग कन्नै सवाए परमात्मा दे होर किसै दा चिंतन नहीं करदे। उं'दे कोल ज्ञान स्वरूपी डंडा परमात्मा उ'नेंगी देई ओड़दा, गुरु देई ओड़दा ज्ञान स्वरूपी डंडा। ओह्दे कन्नै केह् होंदा? मन गी सुधारेआ जंदा उस डंडे कन्नै। एह् मन रजदा नहीं। विशे वासने कन्नै, तृष्णा कन्नै एह्दा रज नहीं होंदा। आखन लगा, "राजा, भावें नक नक रज्जी जा, एह्दी तृष्णा नहीं मिटदी।" बंदा बुड्ढा होई जंदा, शरीर बुड्ढा होई जंदा, मन बुड्ढा नहीं होंदा, मन सदा जवान। विशे कामना दे विच विशे भोगदे भोगदे विशे इसी भूगी जंदे। इंसान चली जंदा, लेकिन तृष्णा नहीं मिटदी। एह् उ'नें संतें एह्दे पर नकेल पाई दी ऐ जिं'दे कोल ज्ञान स्वरूपी डंडा ऐ। एह् इक बकरे दी मानंद ऐ, जि'यां बकरी गी नक नक रजाई लैओ, ओह् रजदी नहीं ऐ, भावें इक पत्तर गै खाग, मुड़ी टुकदी ऐ। राजा सुनियै गेआ, गल्ल रक्खी चेतै। बडलै उ'न्नै इक बकरी नुआई, उसी चंगा रजाया। रजाइयै ते फिर डाली अग्गें कीती बैरी दी। उ'न्नै इक पत्तर दो फेर टुंगी ले। राजे ने नाम रक्खेआ 500 रपेआ, जेह्ड़ा मेरी बकरी गी रजाई आया। रोज दा कदें कोई लेई जा, कदें कोई लेई जा, रजाइयै आह्नना। जिसलै दरबार च आवै ते बादशाह बैरी दी हरी डाली लै गेआ करै, ते बकरी इक दो पत्तर खुंडी लै, ते बादशाह हस्सै, कुसै गी नाम नहीं मिलेआ। कु'न्नै लैना हा 500, बकरी रज्जी नहीं। म्हीना लंघी गेआ। एह् मन दी गल्ल करां कि मन नेईं रजदा, नक्क नक्क रज्जी जा, मन नेईं रजदा। जद तक प्राण, मन दी तृष्णा पूरी नेईं रज्जे। इक दिन इक महात्मा ने सुनेआ कि इस राजा ने बक्करी रक्खी दी, आखदा, "रजदी निं ऐ, पैह्लें में इसी रजाई आवां।" गेआ, आखन लगा, "बादशाह, की शर्त ऐ तेरी?" उन्नै आखेआ, "500 रपेआ देना, जेह्ड़ा मेरी बक्करी गी रजाई आवे।" उन्नै आखेआ, "दे मिगी बक्करी।" महात्मा ने लेई बक्करी, लेई गेआ, उन्नै थोह्ड़ी जेही परै कीती, उसलै इक बैरी दी डाह्ली लेई ते इक डंडा लेई। बैरी दी डाह्ली अग्गें करै, जिसलै बक्करी खान लगा, मूंहा मारेआ डंडा। जिसलै बक्करी पत्तर खान लगा, मूंह उद्धर करै, जां पत्तर खा बी नेईं ते मूंहा मारेआ डंडा। 2 घैंटे दे बिच बक्करी दा मूंह सुज्जी गेआ ते बक्करी बी समझी गेई भई मिगी मार तां पौंदी ऐ जे में पत्तर खन्नी आं। जे उद्धर मूंह करी ओड़नी ते नेईं मारदा। जिसलै पत्तर आह्ली बक्खी करनी ऐ ते मूंहा पर डंडा मारदा। मूंह सुज्जी गेआ। अग्गें डाह्ली करै ते बक्करी मूंह उद्धर करी ओड़ै, आखना पढ़ी गेई। कुत्ते बी पढ़ी जंदे जेह्ड़े पढ़ाए दे। 2-3 घैंटे बाद, 4 घैंटे बाद लेई गेआ खिच्चियै, ओह्दे पर मेले दे, खिचदी फिरी जाई बादशाह दरबार। आखना, "एह् रज्जी, आ इसी खा।" बादशाह गी गुस्सा चढ़ेआ, उन्नै आखेआ, "इसी महात्मा गी सजा देनी ऐ।" होर जानी ते कुतै रेही, इन्नी इन्नी रज्जी दी होंदी ही, एह्दे पर मेले दे ते आखा रज्जी दी ऐ। कदें बक्करी इक पत्तर खाई लै ते महात्मा गी सजा। उन्नै आखेआ, "राजा, इस बेल्लै तृष्णा रज्जी दी ऐ।" बादशाह ने बैरी डाह्ली लेई, उन्नै केह् कीती बक्करी दे, ते महात्मा ने कच्छै थल्लै दित्ते दा ओह् डंडा, उन्नै डंडा लाया, छड़ा लाया, बक्करी दा मूंह उद्धर करी लेआ। सरंडे उप्पर ही बक्करी बेन मारे दा अग्गें बड़ा, ते मारदा तां ऐ पत्तर खान। ते बादशाह हून दूई बक्खी मूंह करे, बैरी डाह्ली दूई बक्खी करे, जिद्धर बक्करी दा मूंह करे, बक्करी उद्धर करे। आखन लगा, "बादशाह, केह् दिक्खा दा ऐ? आ इसी पत्तर खाइयै दस्स।" उन्नै आखेआ, "तूं इसी रजाया कि'यां?" उन्नै आखेआ, "जिस महात्मा ने तुगी दस्सेआ मन रजदा नेईं, उन्न एह् बी तुगी सनाया, रजाई इसी हो सकदा ऐ इस मन गी, जेह्दे कोल ज्ञान स्वरूपी डंडा ऐ, मेरे कोल ज्ञान स्वरूपी डंडा। आ इसी खाइयै पत्तर दस्सेआ। मेरा मन मेरी आज्ञा दा बगैर नेईं जाई सकदा। अकल बुद्धि दे पिच्छे मन लग्गे दा ऐ, जेह्ड़ी मेरी अकल ऐ ना, ओह्दे पिच्छे मन ऐ। बाकी आह्लें दा मनै पिच्छे बुद्धि लग्गी दी ऐ, अकल मनै पिच्छे, जो मन आखदा ओह् करदा ऐ। जे अकल पिच्छे चलै ते अकल समझांदी ऐ, कम्म माड़ा, एह् निं करना।" महात्मा आखन लगा, "राजा, हून नाम।" बादशाह ने नाम दित्ता। ते बादशाह बोलेआ, "महात्मा, मिगी सना, एह् ज्ञान स्वरूपी डंडा थ्होंदा कुत्थुआं?" ले मन समझेआ, उन्नै आखेआ, "संतें कोला लभदा ऐ। संत कोई मेहरबान होई जा ते लब्भी जंदा।" आखन लगा, "अच्छा, तुगी कि'यां लब्भा हा?" आखन लगा, "में बी गुरु बनाए दा हा, मिगी गुरु ने जुगती दस्सी।" उन्नै आखेआ, "अच्छा।" आखन लगा, "मेरी गल्ल सुने ते में समाधि लां, जिसलै में भजन करां, अक्खां बंद करां, लिव लां मालक कन्नै, ते मन आखै, 'खीर खा, खीर।' मन केह् आखै? 'खीर थ्होऐ ना।' मन खीर आह्ली बक्खी जा। मिगी गुस्सा चढ़ेआ, में उट्ठेआ, 'चल तुगी पैह्लें खीर खलाई आन्नी।' में कुसै घर गेआ, घर चंगा हा, कोई भगत हे, में आखेआ, 'जी, खीर खानी ऐ।' ओह् आखन लगे, 'महात्मा, खाई लै।' आखन लगा, 'में रज्जियै खानी ऐ।' उन्नै आखेआ, 'रज्जियै खाई लै, अस कदूं आखा ने तूं भुक्खा रौह्?' आखन लगा, 'घट्ट कोला घट्ट 3 किलो दी खीर चाहिदी।' उन्नै आखेआ, 'ठीक ऐ।' 3 किलो दुद्ध दित्ता, खीर बनाइयै दित्ती। आखन लगा, 'में हून खानी पड़दे न।' उन्नै आखेआ, 'जा, कमरा बंद करी लै।' अंदरा कुंडा लाया, पतीली रक्खी लेई अग्गें। पतीली दे बिच गै खान लगी पेआ, जेह्दे च सारी खीर ही, ओह्दे बिच गै खान लगी। जिसलै रज्ज होई गेआ, कु'न आखदा बस कर? मन आखदा ना बस कर। मन निं करदा फिर खाने गी, जिसलै रज्जी जा बंदा। जिसलै रज्ज होई गेआ ते मन आखन लगा, 'बस कर।' आखन लगा, 'की कर बस? जिसलै में आखा दा नेईं खानी, तूं आखा दा में खानी, हून खा, खंदा की?' मी औंगलें कन्नै राजा बदो-बदी मुंहै च तुरना लगा, अंदरै डाल। फिर केह् होया? उन्नै आखेआ, "फिर मन फिरेआ, मन गै फिरेआ, ते मिगी उल्टी होई। मी उल्टी बी उस्सै पतीली बिच कीती जेह्दे बिच खाना। मी फिर लग्गी पेआ, मैं चल हून खा मूतर, फिर माड़ा खाओ, एह् निं ठीक होंदी।" मन माड़ी चीजा गी दिखदा नेईं, चंगी चीजा गी दिखदा, ते चंगी चीज मन खंदा ऐ, माड़ी चीज खंदा ऐ। मन आखन लगा, "एह् निं उल्टी खलोंदी।" जिसलै में बदो-बदी तुरना, ते फिर मन फिरेआ, फिर उल्टी होई, फिर उत्थै कीती। त्रै-चार बारी जिसलै में बदो-बदी, ते मन आखन लगा, "जा, जित्थै मर्जी समाधि ला, में निं कुसै बक्खी जंदा, में कक्ख निं खंदा, इक बारी खलासी।" बादशाह, ओह्दे कोला लग्गियै मेरा मन कुसै बक्खी निं जंदा। उसी पता ऐ कि एह् महात्मा बड़ा डरदा ऐ। मन माड़ी चीज खंदा, जिसलै रज्जी जंदा बंदा, उसी अमृत देओ, आखदा, "नेईं खंदा।" 2 घैंटे बाद फिर खंदा। जिस बेल्लै एह् मन समझी जा, ते फिर कुसै बक्खी नेईं खंदा। अभ्यास और बरादरी। तुसें गी एह्दे बिच्चा एह् ज्ञान मिलदा, तुस बी बर्त रात रखदे नी। जे कुतै मुंजी दा दाना टंगोई गेआ, गलती कन्नै किश खलोई गेआ, तुस शुकर करदे ओ, बस ओह् लाओ रट्ट। बर्त टुट्टी गेआ, खुश होई गे। जिस दिन बर्त टुट्टी जा थुआढ़ा, कोई दाना खाने कन्नै बर्त टुट्टी जा, उस दिन 2 दिन रुट्टी नहीं खानी। भई, ये तुगी चेता की नहीं आया? तुगी चेता की नहीं आया, मेरा बर्त की टुट्टी गेआ? तुगी खलानी नहीं, मैं 2 दिन नहीं खानी। मैं शर्त ही आखेआ कि जे थुआढ़ा बर्त टुट्टी जा, मैं जिम्मेवार नहीं टुटदा। उसी पता है, मैं 2 दिन भुक्खे रौह्ना है। मन झट्ट चेता करांदा है, "ओए, मुंजिया दाना नहीं खाया।" जिसलै तुसें उसी फिर रज्ज लोआंदे ओ, आखदा, "टुट्टे दा खरा।" मैं अपनी बड़ी गल्ल नहीं करदा, क्योंकि अपनी तारीफ आपे करनी गै नहीं चाहिदी। मैं 20 साल दी रुट्टी खाद्धी, 8 ब'रे बर्त रखेआ, 20 साल मैं बर्त रखे लगातार, 20 साल। बाजार दी कोई चीज ना होई। 20 साल बर्त रखे, 20 सालें विच इक बारी भी नहीं मेरा बर्त नहीं टुट्टेआ। मेरी अपनी बहादरी नहीं, ये भगवान रक्षा है। 20 सालें विच लगातार रोज बर्त रखना, मेरा बर्त इक बारी नहीं टुट्टा 20 सालें च। ये परमात्मा दी किरपा है। बर्त नत्त छोड़े कदूं हुए? जदूं मेरा हार्ट दा ऑपरेशन होया ते सारे निजम टुट्टी गे। ख'ल्ल बेहियै रुट्टी खानी, कंजक पूजियै रुट्टी खानी, अट्ठे पैह्‌रे रुट्टी खानी, सारे निजम जेह्ड़े ओह् निष्फल होई टुट्टी गे। अदूं दे बनाए नहीं, की नहीं बनाए कि दवाई भी सवेरै सुच्चा मूंह नहीं खानी, मता चिर सुच्चा मूंह रौह् नहीं। बीमार विच भी परमात्मा माफ करदा है, बुड्ढे गी भी परमात्मा माफ करदा है, बच्चे गी भी परमात्मा माफ करदा है। जदूं बमार बंदा खट्टा पर पेदा है, नहीं न्हौन होंदा ते कोई गल्ल नहीं, नहीं न्हौन होंदा कोई गल्ल नहीं, नहीं उठियै बौह्न होंदा कोई गल्ल नहीं। तू लम्मे पेदे भी परमात्मा दा सिमरन करी सकना है, भजन जपी सकना है, परमात्मा ओह् भी मंजूर करदा है। परमात्मा आखदा है, एह् बेबस है। मन कन्नै परमात्मा दा प्रेम होए दा, तू लम्मे पेदे भी परमात्मा दा। परमात्मा ने शरीर कोला केह् लैना है? ओह् ते ओह्दी अंतर आत्मा दिखदा कि एह्दा हिरदा सुंदर है। इस परिस्थिति विच भी मेरा सिमरन कर। और सज्जनो, सिमरन करदे करदे परमात्मा गुरु आसै ध्यान करदे करदे प्राण निकली जान ते समझी लैओ साढ़ा जीवन सफल होई गेआ। उस वेले परमात्मा चेता आई जा, कोई सत्संग चेता आई जा, कोई तीर्थ चेता आई जा, पर उस जगह दा पर मन गेदा होऐ तीर्थ ते प्राण निकली जान। परमात्मा आह्ली, मालक आह्ली बक्खी, गुरु आह्ली बक्खी ध्यान गेदा होऐ, प्राण निकली जान, भावें खट्टा पर निकली जान, भावें गौ बच्छी बनी थ्होऐ, भावें दीया बनी थ्होऐ, ओह्दा कल्याण। ओकड़ी गवा ने पार केह् लाना जेह्ड़ी उल्लै मनसांदे न। घरै दे उल्लै मनसांदे न, ते जे बची गेआ ते इक होर मनसाने पौनगे, बेकार बंदे दी कोई सेवा करै। मनसागे आपे लास्ट दमें पर जाग। ते जिसलै गौ मनसांदे न तौले कन्नै, उस बेल्लै मनसने आह्ले गी इब्बी पता निं होंदा, में गौ मनसां, बच्छी मनसां जां बच्छा मनसां। सुरती कोई निं। ओह्दे हत्था च चूफर फड़कांदा ते दूआ बंदा मुट्ठ मीटदा, उसी कोई ज्ञान निं। उस बच्छी ने केह् पार लाना? ते जेह्ड़ा दीया आटे दा ओही दिंदे न, ओह् मली ओड़दे न उत्थै गै, आलै-दुआलै 10-20 होंदे न, जिसलै मरा दा होंदा बंदा, आटे आह्ली जगह उत्थै दीए आह्ली रक्खी ओड़दे, ओह् दीए ने बार के लांदे। सारे जीवन बिच परमात्मा दा जोत बाली दी होऐ, पूजा कीती दी होऐ, अपना निजम बनाए दा होऐ, परमात्मा कन्नै लिव लाई दी होऐ, मरदे होई दीया थोआ जां नेईं। संत गी कौन दीया देआ दा जंगला बिच जाइयै? साढ़ा तां जंदा। परमात्मा अल, गुरु अल ध्यान बी तां जंदा ऐ जे असें नाम सिमरन कीते दा, ओह् साढ़ा सच्चा प्रेम होऐ। जे नेईं कीते दा, ते नाम ले दे बी गुरु आह्ली बक्खी ध्यान नेईं जंदा, नेईं जंदा, होर कुसै बक्खी चली जा। नाम लेइयै कोई ट्रैका च पाई ओड़ै, 20 सालें बाहर कड्ढै, कोरे दा कोरा निकलना ऐ। उस नाम दा केह् पार लाना ऐ जिसी सिमरेआ ही नेईं, जेह्दा भजन ही नेईं कीता। गुरु ने नाम दित्ता हा सिमरने लेई, भई इसी सिमरो, नाम सिमरी सिमरी पार लगी सकदी। लेकिन जाप नहीं कीता, अच्छे कर्म गै नहीं कीते, ओह् नहीं मरदे होए नाम चेता। ना एह् गौ पार लांदी जेह्ड़ी, उस बेल्लै इंसान दे बुरे कर्म करै बंदा, बुरे कर्म करै ते जंदे होई ओह् जिन्नियां मर्जी बच्छियां मनसै, ते जे चंगे कर्म करै बच्छी भामें ना बी थ्होऐ, कोई लोड़ नहीं बच्छी। गौ ते पार लांदी ऐ कि असें जीवन बिच गौ दी सेवा कीती दी होऐ, गौ दा दान कीते दा होऐ, अपनी जुआनी बिच तीर्थ कीते दे होऐ, मंदर गे दे होऐ, मरदे होई फिर ध्यान जंदा मंदर आह्ला, फिर भगवान आंदे। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। हरे लाल की जय। धर्म प्रेमी बंधु, अज्ज लास्ट दिन ऐ। सारी करनी ते कथनी बराबर होनी चाहिदी, करनी और कथनी। जो किश आखै दे आं, ओह् सोई बी आखचै। कोई पंडित जी कथा करै दे हे ते ओह्दा जागत सुना दा। पंता ने प्रसंग आखेआ, गौ किश खा दी होऐ ते उसी मोड़ना नेईं। गौ किश खा दी होऐ ते उसी मोड़ना नेईं। पंता दी हट्टी ही, जागत हट्टी बैठे दा हा ते गौ इक आई ते आनियै लगी पेई दाली आह्ली बोरी। जागतै ने कल्ला दा सत्संग सुने दा हा, गौ किश खा मोड़ना नेईं। जागतै ने मूंह दूई बक्खी करी ओड़ेआ। इन्ने चिरे पंत आई गेआ, उन्नै दो सुट्टियां जागतै दे, दो सुट्टियां गवा दे। गौ नस्सी ते जागत आखन लगा, "पिता, तू कल सत्संग बिच आखा दा हा, गौ किश खा दी होऐ ते मोड़ना नेईं, जे अमल नेईं करे ते इल्म कुसै लेखा नेईं, ते हून तू गवा ही मारा दा ऐ।" उन्नै आखेआ, "एह् सत्संग लोकें गी सनाने आं, घरै पर नेईं लागू होंदा पुत्तर। जे अस घरै पर नेईं लागू, सोच नेईं चलगे होगे इ'नें गल्लें दे उप्पर, ते फिर एह् सारे सत्संग दा ना कुसै पर असर होंदा, ना परमात्मा खुश।" इन्नी गल्ल करो जेह्ड़ी सोच बी करो। ब्रह्मचारी व्रत दा पालन करो, आखना सौ कर, करना ऐ। 50 साल दी आयु दे बाद परमात्मा कन्नै लिव लाई लैनी, संसार गी त्यागी देना। त्यागना बी इस किस्म दा नेईं कि जंगलै च चली जाना, घरै बिच रौह्ना, लेकिन मोह बल्लें बल्लें घट्ट करी लैना, मालक कन्नै लिव लाई लैनी। साढ़ी चौथी अवस्था आई दी ऐ, बेड़ी कंढै लग्गने आह्ली ऐ, परमात्मा लागै रेही गेदा ऐ, और जे अस नेईं करगे ते फिर असें परमात्मा गी प्राप्त नेईं होई सकदे, मालक दी किरपा नेईं होई सकदी। मरदे होई साढ़ा ध्यान परमात्मा दी बक्खी नेईं जाई सकदा। सच्च होग अंदर ते परमात्मा ने अस नेईं आखेआ। अगले जन्म बिच जे साढ़ी मुक्ति नेईं ना होग, परमात्मा च नेईं समाई जानी। एह् जेह्ड़ी आत्मा ऐ, एह् सतनाम समुंदर दा कतरा ऐ। जिस बेल्लै समुंदर च चली जंदी ऐ, जि'यां हवा झुलदी, समुंदर बिच्चा पानी उप्पर चकोंदा, बदल बनियै बरदा, पत्थरें दियां ठोकरां खंदा, गंदियें नालियें बिच्चें जंदा, फिर दरेआ च पौंदा, फिर दरेआ समुंदर बिच। जिसलै समुंदर च पौंदा ऐ, ओह् दरेआ दरेआ निं रेहा, नाली नाली निं गंदी रेही, जेह्दे बिच्चें गेई, ओह् समुंदर बनी गेआ। उसी नाला कोई निं आखदा, उसी समुंदर आखदा। समुंदर ऐ परमात्मा, आत्मा साढ़ी बड़ियें जगहें फिरी फिरियै असेंगी फिर परमात्मा कन्नै मेल होंदा ऐ। ते सज्जनो, जे अस मालक गी अपना मालक समझचै तां एह् फर्जी नाते नभाने, धर्म गी नभाना, एह् बी साढ़ा धर्म ऐ। जे धर्म नेईं नभाचै ते फिर असें घ्रिस्ती बनानी गै नेईं चाहिदी, रचनी गै नेईं चाहिदी। ब्याह गै ना करना चाहिदा। जे ब्याह कीता, बच्चे होए, घर आह्ली दा बी पालन पोषण करना, बच्चें गी बी पढ़ाना लिखाना, एह् साढ़ा धर्म ऐ। ते परमात्मा दी भक्ति बी करनी, साढ़ा परम पहाड़ी धर्म ऐ, उसी बी नेईं छोड़ना। सारे फर्ज अदा कराइयै, बच्चे पढ़ाई लिखाइयै, ब्याह करियै, अपने कम्म काज लाइयै, फिर असें परमात्मा कन्नै लिव लाई लैनी। साढ़े फर्ज अदा होई गे न, हून अस मालक कन्नै यारी पाई लैनी ऐ। उ'ऐ साढ़ा इक अपना ऐ। इ'नें गल्लें गी नजर रखदे होई चेता रखना, इक घड़ी ते सारे बड़ा सोह्ना सत्संग सुनदे न, इ'यां जि'यां कोई शैल चीज खाने ते चड़ाका लांदे न जीभ, इ'यां गै अस बड़ा सिर ल्हाने आं। पर जिस गल्ल गी चेता रखचै ते अस अमल करना शुरू करी, समझो ज्ञान होई गेआ, ते ओह् परमात्मा आह्ली बक्खी इक कदम अग्गें चली गेआ, जिन्नै अमल कीता। इसी रोज चेता रखना, इ'नें सत्संगें गी चेता रखना, जेह्ड़ियां गल्लां सनाइयां। केह् सनाया कि जेह्ड़ा मीट शराब खंदा, अज्ज कोला लग्गियै बंद। तुसें सुनेआ ओह्दे बिच किन्ने अपगुण न? कदूं परमात्मा कन्नै मिलगे अस बगाना मास खागे? सानू मास खाने दा हक नेईं। अस अड़ीका कन्नै पानी पीने आं, परमात्मा ने सारे लेई मास नेईं बनाए दा। जिंदे दंद टेढ़े न, उंदे वास्तै बनाए दा। जेह्ड़े जीभा कन्नै पानी पींदे, जेह्ड़े घुट्टे घुट्टे पानी पींदे ना जीभा कन्नै, उंदे लेई बनाए। जिंदे सिद्धे दंद न, कोई मीट नेईं खंदा। आम मिसाल दिन्ना, जाओ डंगरे दे दंद सिद्धे न, ढग्गा ऐ, घोड़ा ऐ, एह्दी खुरली च सुट्टेओ, सुट्टेओ उंदी खुरली च मास, जे खाई जान ते आखेओ, "ओह् तुंदे कोला ते डंगर चंगे न, तुंदे बी दंद सिद्धे न ते उंदे बी सिद्धे न, ओह् बी अड़ीका कन्नै पानी पींदे न, अस बी अड़ीका कन्नै पानी पीने आं।" ओह् निं खंदे ते इंसान किन्ना कमजात ऐ अपने सुआदा लेई। लून, मर्च, मसाला पाइयै सुआद बनाने लेई डंगरे दा मास होऐ, बक्करा दा मास होऐ, संढे दा मास होऐ, मास मास ऐ। निक्का निक्का करियै लून मर्च लाए दा, पन्छानी बी निं सकदा कोई ओह्दा मास। केह् खा गेआ? असें ज्ञान देना चाहिदा एह्दे बिच सारें गी, एह्दे बिच कोई बुराई नेईं ऐ। तां ते एह् ते सुधार ऐ, धर्म पर चलना, बुरियें गल्लें दा बख्यान करना, अच्छी मार्ग पर लाना। अस अपना पिच्छा दुनिया गी लाने आं, मालक दा पिच्छा नेईं लांदे। अच्छी गल्ल नेईं लांदे, अस अपना पिच्छा लाने आं बस। नच्चो, भंगड़ा मारो, नच्चो, बस दिन रात ओह् नशा चढ़ेआ रेहा 4 दिन, कम्म उ'ऐ जेह् कबत्ते रेह् ते फायदा की ऐ? नच्चना बी इबादत बन जांदा जे नच्चन दा चज्ज होवे। मक्कै जान दी लोड़ कोई निं, घर बैठेआं हज होवे। नच्चे दे बी परमात्मा मिलदा, पर पैह्ला उस पार स्थिति च पुज्जे। कोई माई नच्चै दी बड़ी कबत्ती दी, में उसी आखी बैठा, "माई, भैया, तू कची नच्चै दी?" आखन लगी, "तू बड़ा शास्त्री, मीरा नहीं नच्ची?" महा मीरा ने जैह्र पीता, तू भी पी, तू मीरा थोड़े बनी गेई है। पैह्ले मीरा आह्ली पातशाही बिच पुज्जी जा, में तुगी बी नहीं ठाकदा। तू बी यारा प्याला पीयै नच्च। मीरा नच्ची नहीं। मीरा ने नाग गले च पाई लिया, नचदे नचदे ओह् नहीं करी, तेरे गले च पाया तू हुन पता छड़ियै नच्ची जाना, तू नच्चना ते बोला नहीं, तू मीरा बनी गेई। नच्चो, अंदर ही अंदर नच्चो, में भी नच्चना। जिसलै मिगी ज्ञान मार्ग दा कोई अच्छा प्रसंग होंदा ऐ, अंदर गै अंदर में नच्चना, फिर अक्खां बंद करियै नच्चना। कोई बाहर नचदा ऐ, कोई अंदर नचदा ऐ। बाहर नचने आह्ला बाहर परमात्मा नहीं, परमात्मा साढ़ा अंदर ऐ। साढ़ा अंदर परमात्मा, अस बाहर तुप्पा करने, असें अंदर जाना चाहिदा। मन नूं मंदर जान ले बंदे, तेरे विच सच्चे दा वास, तेरे विच एह् देवी देवते, तू गंगा दा प्रकाश। साढ़ा अंदर परमात्मा बैठा। अस बाहर तुप्पा करने। धर्म प्रेमी बंधुओ, समां इजाजत नहीं देदा, मेरे लफ्जें दा बारी विश्राम दे प्रार्थना करना कि मेरे इक दो वचनें दा पालन करी लो, मैं तां भी समझन कि इ'यै मेरी दक्षिणा ऐ। जेह्ड़ा तुसें जे कुसै ने मीट छोड़ी ओड़ेआ, शराब छोड़ी ओड़ेआ, रोज दा अपना निजम बनाई लेआ, मालक दा सिमरन करना, ते मेरी दक्षिणा मुड़ी गेई, मेरा सत्संग सार्थक होई गेआ, ते मेरा बोलने दा कोई फायदा होई गेआ। ते जे उ'ऐ हाल रेहा, रोज कोई न्हवै शैल ते मगरा रेत अपना उप्पर सुट्टी लै ते न्हौने दा कोई फायदा नहीं। मैं इ'नें लफ्जें दा बारी प्रार्थना करना।